झूठहरियो ना डालो हंसले आके हैं बतावा नहीं ससुर छोटियो ले कटले पड़ो अरे ए पड़ो काचिला तर आओ ससुर घरे में घुसल ह ससुर भैंस ताकतिया आई देख दो खैलाउ नहीं के हैं का करी ससुर तेरा झूठहरी होई गेले पड़ दिया हैं चलो रखे यही जा कटबा ससुर ना जानला कि हो जा कटला छटिया रे यही ले कटलबा अरे डाल ना तो चल जो बकरी चला हम कटे आते जो क्या ससुर तू तो कौन साल रंग सहुर ना आई आगले ए रंग सहुर ना आई ससुर ना आए हम खोर ए सुरा का बताइए ससुरा सुधरी नहीं हैं 3 घंटा हो गए ससुराया भैले आइल ना ई बकरी चरावा था कि अकरी चाबा था हैं ई ससुरा एकदम हराम खोर ससुरा बाटे एकदम जिंदगी ससुरा एकदम उबिया के रख देले बाटे मन करता ई नारे में ना कूद दी हैं साला हराम खोर चले ससुरा के हम आई देखी खेत में लगत है ससुरा ने आई नहीं कोई नो गुल खिलावत लागत सुनिए ससुरा कोई चली हाँ चल अरे अरे आई केला कल के रे चलते हो चरे चल चल अपने हो आई केला कल की रे मर दे चल ले सब अपने हो चल ये ढाई मरवा करवा तो अपने हो केला कल की रे मर दे काल छटन के दिखाई ना देत बा का खो खो आई केला कल की रे मर दे चल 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 आई केला कल की रे दिखाई नहीं के देख ना ना ऑर्डिनरी समझते का बकरी हमर चरावेला नहीं रे तो बकरी चरावत तो वो ना के समझा सारी हमरा आगा पाछा घुमेलन ते का दले के बकरी चरावेला नहीं बकरिया चरावेला में बहुत स्टार आदमी भइल बा तोरा के बुझाई सच में सर तब का तो ई बकरी काहे चरावत बड़ा बकरिया चरावनी तब न दिने चलाला आ सब लोग इतनी स्टार हो गइल तो आप स्टार हो के बकरी चलावत जाता तोरो को स्टार को दे चल ना हमरा संग हमहू हीरोइन बन जाइब ना पवन सिंह खेसारी दिनेश लाल सब हमरा आगा पाछा घुमेला लो हां चल चल जा आई घास काटले में तोरा कुछ बा ना ना चल यार हम बनाई तोरा के अच्छे को बात बताइए हां जब स्टार बनी पवन सिंह केसारी लाल दिनेश लाल यादव जब सब कोई तोहरा आगा पीछे घूमेला हां तो हमरा के एगो गाना सुना दी ना जुलिया मांगे ले जुलिया मांगे ले लॉलीपॉप ऐसन लोही भाता मांगे ले ये हमारा लिखल है कम मुझे तेरे का हां हां अभी 12 से 12 को बॉडीगार्ड अभी 4-5 गो जाइल चल घास को रहता रह जावा चल हमारा संग रहबे तो राजभोग में और एक को सुनाई ना सुनाई तो लगे तो बाबूजी आके मारे जा कुछ चल के करा बाबूजी तोर हमारा बाबूजी तो अभी ना आई खेते तो घासिए गार हो ना चलबू तो ना ना चलो हमरा के हीरोइन बने के हमारा बा। टाइम नहीं के चल ना तो हमारा जाएगा हमारा प्रोग्राम में आ चल हमारा भेंटो करा दे तोरा के ठीक बा चल ना तो मेरा प्रोग्राम है 12 बजे फिर छूट जी हमारा प्रोग्राम तो हमरो को काम मिली ना अरे एक दिन में 5000 कमाइबे हाँ
बड़ा अच्छा बड़ा। ई का होता है? ई का होता रे? हे बुढ़वा का रे? मालूम ना बा कि ई केसारी लाल यादव, दिनेश लाल यादव, पवन सिंह सब इनकरा उंगली पे नाचेला, ठीक बा? आय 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 अंगुली बना चला ससुर के बकरी चरावे के भेजनी हां हैं बकरिया रे ससुर करे बकरिया रे हये बकरी चला तो ससुर तो नहीं हैं ये बकरी चला तो सर मारी इनके मार ससुर के मार बकरी चला तो ससुर एक दिन का मार। 5000 रुपया मिली है ना, एक दिन का प्रोग्राम करो तो ससुर हीरोइन बनावत लो हवे। गावे के तहुरे ना प्रोग्राम कर दो जा अपना बाबूजी के हैं चल ससुर बकरी कहां गेले बकरी बकरी लेके गइला सर खेत में पड़ रहल है तो के लेके गइले रे एगो गांव के मेहरारू रहल है आई भाई के कई खेत में पड़ रे ओ धानवा में जाके देखो हम चलनी घरे ओए ओए बाप बकरिया बेचना ना दिया ससुराई पिए कड़वा हैं अरे बकरिया ना अभी तोहरो किडनिया बेच दे ई बकरी बेच दिया ससुरा ई कहता ससुरा झूठो की बकरी लेके मेहरारू चल गेल गांव का हैं हमारा ससुर तो नहीं बुढ़ावा धैले बाहू देखो धैले पप्पा गाओ पका धैले बाटे मार के कपड़ा फाड़ दी ससुर 2 मिनट में आबे जाके बकरी ते दिमाग में हम जान आ जात रे माता हम जाते नहीं घरे जा जा सर बेच तो दिया जा चलो हम आउ तो के बेचा बेरा ससुर तो नहीं